मादरा हायर सेकेंडरी स्कूल म एरियर राशि म 77 लाख रुपया के गड़बड़ी के मामला आघू आए के बाद लेक्चरर पुन्नीलाल कुर्रे ल करे गई सस्पेंड। डीईओ ह प्रिंसिपल, क्लर्क अउ लेक्चरर के खिलाफ रतनपुर थाना म कराइस एफआईआर। तत्कालीन प्राचार्य ह बाबू के साथ मिल के लेक्चरर ल 11 महीना म 22 बार दीस एरियर। छत्तीसगढ़ युवा आयोग के पूर्व सदस्य अजय सिंह ह बीजापुर कलेक्टर राजेंद्र कटारा ऊपर मानसिक रूप ले प्रताड़ित करे के लगाइस आरोप। अजय सिंह कहिस, विधायक विक्रम मंडावी के दबाव म कलेक्टर ह मानसिक रूप ले करत हे प्रताड़ित। कलेक्टर के तबादला नइ करे म आत्मदाह के दीस धमकी। छत्तीसगढ़ म बाघ के संख्या बढ़ाए बर मध्य प्रदेश ले लाए जाही बाघ। बारनवापारा अभ्यारण्य म छोड़े जाही टाइगर। छत्तीसगढ़ राज्य वन्य जीव बोर्ड के बैठक म प्रस्तुत करे गए प्रस्ताव ल देहे गइस मंजूरी। जांजगीर चांपा के अकलतरा रेलवे स्टेशन म चलत ट्रेन म चढ़त बेरा युवक के पैर फिसले ले ट्रेन के नीचे आए ले होइस मौत। बिलासपुर के सरकंडा निवासी कुश यादव अपन परिवार के साथ छट्ठी कार्यक्रम म शामिल होए जावत रहिस रायगढ़। बालोद गुंडरदेही थाना क्षेत्र के ग्राम कचांदूर म एक बुजुर्ग चूहा ले परेशान होके पहुंचिस थाना। बुजुर्ग बिसाहू राम टंडन अपन पड़ोसी युवराज मारकंडे ऊपर लगाइस गंभीर आरोप। कहिस, मोर घर के दीवार तरफ धान के बोरी रखे ले चूहा मन घर ल करिन बर्बाद। दूनों पक्ष के शिकायत म पुलिस जांच करिस शुरू। सारंगढ़ बिलाईगढ़ कोतवाली थाना क्षेत्र के कटेकोनी इलाका म तीन दोस्त मन अपन ही दोस्त के करिन हत्या। शराब पिए के बेरा कहासुनी के दौरान होए विवाद म तीन दोस्त मन मिल के अपन दोस्त के पथरा ले कुचल के उतारिस मौत के घाट। पुलिस ह तीनों आरोपी ल कर दिए गिरफ्तार। गरियाबंद झाखरापारा पंचायत के आश्रित ग्राम केंदुबंद म ग्राम पटेल के दबंगई के आइस मामला। कई पीढ़ी ले रहत परिवार ल घर ले करिस बेदखल। दरवाजा म दीवार खड़ा करे म 8 महीना के गर्भ लेहे महिला समेत परिवार ह ओडिशा म लिहिस शरण। पीड़ित परिवार थाना, तहसील अउ एसडीएम कार्यालय जाके मदद के लगाइस गुहार। बिलासपुर म हिस्ट्री शीटर संजू त्रिपाठी के हत्या मामला म शामिल मृतक के पिता, भाई समेत सात आरोपी ल जिला न्यायालय म करे गइस पेश। दूनों पक्ष के बहस सुने के बाद न्यायाधीश ह तीन आरोपी ल 2 दिन के पुलिस हिरासत म देहे जाए के सुनाइस फैसला। नया रायपुर के कोटनी स्थित कलिंगा विश्वविद्यालय म छात्र के दू गुट म होइस बलवा। विश्वविद्यालय के पास आउट सीनियर अउ जूनियर छात्र म जम के होइस मारपीट। कई छात्र ल आइस चोट। पुलिस हिरासत म लेहे गइस तीन छात्र। मंदिर हसौद पुलिस मामला के करत हे पड़ताल।